बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जैसे फेमस हो जाबे भाई, तो वैसे लड़की चक्कर में मत पड़बे यार। ये बड़ी अच्छी बात कही आप। ग्राम तेंदुआ में मोला मतलब इतना मतलब प्यार देवत हे संगवारी। मतलब एक दिन में फेमस होहूँ ना, फिर भी फेमस होए के बाद भी मैं यहाँ एक ठो ब्लॉग बनाए बर जरूर ये बड़ी अच्छी बात अभी मोला आए हे एक झन लड़का, मतलब अपन से ही बोलत हे कि गाना गाहूँ करके। चलो देखथन कौन सा गाना गाथे। जाने मेरी जानेमन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। भारत माता गाना गा चुकत हवे। भारत माता के गाना गा के बता। सुनो गौर से दुनिया वाला, भूलेंगे पर हम पे डाला जाए जितना जोर, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी, हिंदुस्तानी। हमने कहा है जो तुम भी करो। ओ, यही गाना में नाचत हस क्या? सही पकड़े हैं। यार, तोर आवाज एक ठो सुना दे ना। अबे साले। पायल हाथ में कंगन हो, बिंदिया। तो सीजी सॉन्ग भी सुना देना ब्रो, मजा आ जाए। चल अब निकल। तो शुभम भैया जावत हे 24x7 फुल फॉर्म में। त मोर नान बुटानी दर्शक हो, अभी मैं आए हूँ तेंदुआ टाइटंस के ओनर तीरा, का नाम है अबे भैया साले। तो? बिशन। बिशन भैया तीर मिले बर। भैया, अभी तक तो मैच ला देख के लगत हे कि आप मन ह पूरा गेम में बहुत आगे बढ़त हव, तो ये चीज ला देख के कैसे लगत हे? नहीं, बहुत बहुत खुशी के बात है कि हमारे प्लेयर मन बहुत अच्छा परफॉर्मेंस करत हे यहाँ पास। मतलब मैं जितना सोचे रहे ओकर से ही ज्यादा मतलब बेस्ट परफॉर्मेंस करके देत हे, मतलब तो ओकर से बढ़ के खुशी और कुछ नहीं। त भैया, अगर टीम ह अभी जीत जही त सब प्लेयर मन ला का पार्टी देबे? प्लेयर मन के पार्टी तो पहले ही ऑलरेडी हो चुके हैं, लेकिन साथ साथ जैसे ही और मतलब जीतत जाबो हर मैच में, ओकर बाद पार्टी तो होते रहिथे और अच्छा से ही पार्टी मिलही सब प्लेयर मन ला। भैया, अपन गांव में क्रिकेट होना मतलब एक त्योहार से कम नहीं होवय, त ए चीज ला देख के आप मन ला कैसे फील होथे कि गांव वाला मन कैसे सपोर्ट करत हे और मैदान इतना मस्त मतलब सजाए हे, थोड़ा ठीक लगत हे। मैं वो झंडा ला देखे हूँ त जाने हूँ यहाँ मैच होत, त दे भैया तीरा मतलब नंबर उम्बर लेके आए हूँ। त ए चीज में आप मन का बोल सकत हो कि एक गांव में एक त्योहार जैसे माहौल बने हे, सब सपोर्ट करत हे, चीज देख के आप मन ला कैसे फील होत? नहीं, बहुत ही खुशी के लहर है कि हर साल जैसे ये साल भी हमारे गांव में सब युवा मन एकजुटता होके मतलब अपन जोश के साथ एकत्रित होए और ये पार्टिसिपेट करे बढ़ चढ़ के टूर्नामेंट में। तो यहाँ सिर्फ प्लेयर ही नहीं बल्कि पुराना जो प्लेयर, सीनियर प्लेयर है, ओमन ला भी एमा इंटरेस्ट दिखाए हे खेले बर, और ओकर से बहुत कुछ हमन ला सीख मिलत है सीनियर प्लेयर मन से। और एकर से मैंने खुशी की ये बात है कि जो और जो जूनियर प्लेयर है, जो छोटे बच्चा मन है, हमन ला देख देख के और आगे आवत है, ओमन ला भी हमन प्राथमिकता देवत हन कि धीरे धीरे हमन ला आगे बढ़ान, और जो क्रिकेट के जो चलत है लहर गांव में, वो और आगे जाए और हमारे गांव के नाम रोशन करे क्रिकेट में। ना दीदी, एक ठो गाना सुना देना, मोर ब्लॉग हिट हो जी। ला गोली माटी परे, ए गोली माटी पना। तन्ना धागा के तन्ना पानी छींचे, तन मा पानी छींचना। नहीं आए, भुला गे मैं यहाँ। पूरा ब्लॉग ला मैं ह चश्मा पहिन के ही बना दे। कि राजा छत्तीसगढ़िया उल्टा काबर दिखत हे, लेकिन उल्टा नहीं, एक दिन छत्तीसगढ़ के सबसे फेमस ब्लॉगर बनूंगा मेरा भाई शहर में। त संगवारी हो, हमन आए हन थोड़ा सा कमेंट्री करे बर। अभी तक देखत रहेन कि तेंदुआ टाइटंस वाला टीम ह बहुत आसानी से जीतत रहा है। आप मन की टीम के का नाम है भैया? NST 11। NST 11 मन लेकिन कम बैक करिस हे और अभी मैच ह थोड़ा कंफर्ट जोन में, मतलब बोलबे त बराबरी में आ गे पूरा। और अभी मोला लगत हे कि तेलुगु टाइटंस वाला टीम ला जीतना थोड़ा मुश्किल हो गे हे। छम छम बाजे, जिनको समझ नहीं तो आवे रे। एको ठो सीजी सॉन्ग सुना देता हूँ। MI Yadu के बॉलिंग चलत हे, बैट्समैन तैयार, बॉलर तैयार, ए फेंका गेंद, ए मारा। NST team ह अभी गेम में आगे चलत हे। ए टीम के ओनर फुल खुश हे, विकेट गिरे हे त दौड़त दौड़त गिस हे अभी ओती बर, अब फुल खुशी के साथ आवत हे। कान्हा, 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 ए कैच आउट। टीम मन के खुशी ल देख सकथो संगवारी हो, कितना खुश हवय। चलो चलो, चालू करी मन खुद बोले ल धर ली। ए देख, 1 लाख फॉलोअर्स हे भाई, लेकिन इतना शर्मात हे, जबकि मोर तो 1000 सब्सक्राइबर भी नहीं है, फिर भी इतना कॉन्फिडेंस बता, कितना जमीन आसमान के फर्क दिखत भैया। अइसने शर्माबे, शादी हो गई तोर? त अइसने शर्माबे त कहाँ टूरी दिही तोला कोई, ये बता तो। मिल गए भैया, टूरी। मिल गए है का? मतलब लव मैरिज करने वाला है? तुमन मन कौन से टीम ला सपोर्ट करत हो भैया? हमर खुद के टीम है भाई। नहीं, मतलब ये वाला में मतलब ऐसे सोचते नहीं कि ये वाला थोड़ा कमजोर टीम है, ये वाला अगर जीत जीत आगे जाही त हमन ला हराए में आसानी होही, ऐसे टाइप। पहला मैच है ना अभी थोड़ा सा। पहला ये बता दा कि कितना रन चाहिए जीत बर, मतलब कुछ समझ ही नहीं आता अभी तक। 113 रन चाहिए, है नहीं रे? 113 रन चाहिए, अभी तो 40 रन हो गए हैं। अभी कम चाहिए, 113 टारगेट है। 113 टारगेट है। 13 टारगेट है। 72 रन बन चुके हैं। 30 बॉल में 42 रन चाहिए। 30 रन बॉल में 30 बॉल में 42 रन मोला लगथे बहुत ही आसानी से बना डरही। हाँ। ए भैया, ये वाला ये बता ना कि मतलब फर्स्ट प्राइज कितना हरे? वो बताही ना, ये जो ओनर है। फर्स्ट ये ओनर हरे, कौन सा टीम के हरे? रॉयल किंग तेंदुआ। रॉयल किंग तेंदुआ के ओनर बताही हमन ला कि फर्स्ट प्राइज विनोद साहू, विनोद नागवंशी डाल। कंटिन्यू। वही मन करत हे। हाँ। हो गया, यही कह के वाणी को विराम देना चाहता हूँ। तो पापा का नाम है, माइक में बता। बता दे। कुलेश साहू। कुलेश। छोटे अंबानी। पैसा नहीं आते, शर्म से आते। बोले जत्ती होवत लगा तो भूल गया। अरे, 4 साल ले हमन ट्राई कर रहे हैं भाई YouTube में। 2016 के YouTube पे ट्राई कर रहे हैं भाई, हमारे कुछ नहीं होता, तो बेरोजगार बैठे हैं। हमर मन के YouTube channel subscribe कर लो। 10,000 सब्सक्राइबर पड़े होही कम से कम। अब 35-4 हजार करीब होही। मजा आ गया भाई, लेकिन तुम्हर मन तीर बात करे से। आप मन के डेडिकेशन बहुत अच्छा है भाई, कंटिन्यू वीडियो बनात रहो, अच्छा जाही। हमन काहे लापरवाही कर दे रहे हैं, जैसे थोड़ा से, काहे ना, जैसे फेमस हो जाए भाई, तो वैसे लड़की चक्कर में मत पड़े यार। लड़की चक्कर में पड़बे नहीं, सब बेकार जाते। क्या हो गया यार? ये लोकल माल वाले। लोकल माल नो हरे भाई, डिजिटेक के ओरिजिनल माल तुलसी एंटरप्राइजेस रायपुर में ले हो। अच्छा। एमजी रोड। फूल चौक। फूल चौक वाला नहीं, एमजी रोड। MG road. चल जी, पूछ जी, का पूछना चाहत हस? आप ला हमर गांव में आए के कैसे लगिस हे? मोला तो बेसिकली बताओं भाई, तुम्हर गांव में आके ना बहुत अच्छा लगिस हे। मैं जब शुरू में आए रहेंव ना, त मोला लगिस हे कि नया जगह है अउ मोला इहाँ कोई जाने नहीं, त कैसे रिएक्ट करही। लेकिन इहाँ के जो ओनर हवय एक झन, जेन भैया मोर नाम ले, ओकर नाम तो नहीं जानव मैं हा, वो हा मतलब मोर नंबर उम्बर ले रहय, मोला बुलाए रहय। अउ वो जो मंच संचालक करत रहय ना, तेनो मन हा मतलब मोर से अच्छा व्यवहार करिस, मोला चाय भी दिस हे, बताओ। मतलब दूसर गांव में आए हंव, ब्लॉग बनात हंव, मैं हा मंच के अंदर में जात हंव, मैदान के अंदर में जात हंव, मतलब अच्छा रिएक्ट करिस हे। वो देख के मोला बहुत अच्छा लगिस, मतलब ये समझ में आ गिस हे कि तेंदुआ गांव ह एक नंबर हे। हमर गांव में दूसरा टीपीएल चलत हे, पहली बार में 2025 में चालू होइस हे टीपीएल ह। अब आप ला कैसे लगा, दूसरा बार आए हो तो? दूसरा बार में तो पहला बार आए नहीं रहे हो यार, दूसरा बार में बहुत अच्छा लगिस हे, लड़का के कॉन्फिडेंस मोला बहुत अच्छा लगिस हे। मोला लगथे कि ये भी यूट्यूबर बन जी। कैसे भाई? हाँ। बनबे यूट्यूबर? हाँ। यूट्यूबर बने बर शुरू में का बोले लगथे जानथस? हाँ। बोल तो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे, ये रहिस हे आज के ब्लॉग, जेमे ये वाला टीम मन ह जीतिस हे, एनएसटी टीम एकर नाम हवय, अउ ओती तेंदुआ टाइटंस मन हवय। एकर पापा टीम ह तो जीत गे, हाँ, एकर पापा टीम ह जीते हे, उमन मन हारे हे, नीला कपड़ा वाला मन ह। ओती बर उकर मन के थोड़ा अलग ही मैटर चलत हे, कैसे हारेन कुछ, कैसे करेन कुछ समझ नहीं आय। अउ इमन मन ह बहुत खुश हे। ओती देखो संगवारी हो, दिखा भाई, ओ दे बेस्ट प्लेयर के अवार्ड मिलत हे ओला, बेस्ट प्लेयर के अवार्ड मिलत हे एला, season 2 man of the match. तो चंद्र की जय। एकर बाद जो मैच होना है, एकर बाद एक ठो मैच हवय, लेकिन उतना टाइम नहीं संग। देख सकते हैं, इकर मन के खुशी के माहौल ही बहुत ज्यादा है यहाँ, फुल खुश है भाई। भैया, आप मन ला जीत के कैसे लगत हे? भाई, खुशी भाई, खुशी। बहुत खुशी लगत, पहला मैच। बहुत खुशी है। भैया, दो शब्द, पहला मैच जीते खुशी का रहिथे? बहुत बढ़िया खुशी लगत हमन ला जीते बर। बहुत मजा आथे। बहुत मजा आथे हमन ला। महाराज लगत हे भाई, लेकिन। हाँ, ब्राह्मण है भाई। ब्राह्मण, महूँ ब्राह्मण हरों। विनोद विकेट कीपर से बात करी। छोटे प्लेयर, इकर मन के टीम हार गे भाई, टीम हार गे त उदास थोड़े हस यार। उदास तो होल पड़ी भाई, काबर की यार, ये तो पहला मैच है अभी। नाश्ता के बात है। नाश्ता कौन कराई? नाश्ता के बात है। जीतती तो नाश्ता करवाते। इमन मन सब झन जीते के बाद कहाँ जावत यार? इमन मन जीते के बाद सब कहाँ जात, समझ नहीं आत। जीत के मतलब हो गए का काम? नाश्ता उस्ता दिही लगत, महूँ ब्लॉगर हूँ तो थोड़ा बहुत दे दिही त मजा। ये दीदी मन ह जावत जो हमर गाना सुनाइस हे। घर के बूता भी करना जरूरी है ना। एक कैमरामैन मोर एक ठो गुटखा खा के इतनी बार घूमत हे। ए भैया मन हार गए। भैया हारे हो तो उदास। हाँ यार, दो ओवर में बहुत रन बन बहुत रन, पावर प्ले में बहुत रन बन गए सर मन के। तो आप मन की टीम हार गए तो आप मन ला उदास थोड़े लगा? बिल्कुल उदास नहीं है ना, आगे अच्छा खेलना है बोला। ठीक है, जे गलती करन ते सुधारना है। हाँ। ये चीज अच्छा लगिस कि गलती करके ही सीखथे सब झन मन ह। क्या बाबू, ते तो हार गए जी, फुल खुश रहे सुंदर टाइम आयुष। त संगवारी हो, ए रहिस हमर आज के ब्लॉग, जेमे मैं ह देखे हूँ कि तेंदुआ टाइटंस, हाँ, तेंदुआ टाइटंस वाला टीम ह हारिस हे और एनएसटी टीम वाला मन ह जीत गिस हे आज। जे देख के अच्छा लगिस हे कि मैं तेंदुआ में पहली बार आए हूँ ऐसने ब्लॉग बनाए बर, क्रिकेट में पहली बार आए हूँ ब्लॉग बनाए बर, जेला मतलब यहाँ के सब पब्लिक मन मोला इतना सपोर्ट करिस हे कि कोई भी कुछ भी पूछा तो मैं एकदम बिना हिचकिचाए सब चीज जवाब ला देवत रहिस हे। ये देख के मोला बहुत अच्छा लगिस हे। पूरा रायपुर अपन हे भाई, रायपुर में रहिथंव मैं। अगर आप मन ला मोर से मिलना होही त रायपुर आ सकत हव। और तेंदुआ तो मोला 2 दिन पहली पता चलिस हे कि यहाँ मैच होने वाला है करके, त मैं ह उतना मतलब स्क्रिप्ट उस्क्रिप्ट नहीं बनाए हूँ, मतलब ऐसे ही नॉर्मल बनाए हूँ। ये मतलब मोर पहला ब्लॉग हरे, जेला मैं ह बिना स्क्रिप्ट के बनाए हूँ संगवारी। तो आप मन बताहा कमेंट करके कि कैसे बने हे। तब मिलता है नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।